रिकॉर्डिंग स्टूडियो आमी। काहे तू भइले बारो इतना कमीना रहनी कुमार तो खइलो रोजीना ए राजा काहे तू भइले बारो इतना कमीना रहनी कुमार तो खइलो रोजीना कोरोना फोनवा बाजो तटोनावा कोरोना फोनवा बाजो तटोनावा एही से तोहार से रूसल बनी अरे रूसल बनी फोन जानी करा सुना हमारो यार भतार संगे सुतल बनी फोन जानी करा सुना हमारो यार भतार दर सुतल बनी। दिन हो यार के तो रात हो भतार के काल्हे फोन करी हो रखी हो दिलवा के समार के दिन हो यार के तो रात हो भतार के काल्हे फोन करी हो रखी हो दिलवा के संहार के लगे बा भतारा हो जाई खतरा लगे बा भतारा हो जाई खतरा तोहरे नु पहिले के चूसल बानी अरे चूसल बानी फोन जानी करा सुना हमारो यार भतार संगे सुतल बानी फोन जानी करा सुना हमारो यार भतार संगे सुतल बानी बुझा जान जाई महाराजा तो हो जाई गरबर नई हर में यही बतखी हपी जबर मन बकिना जान जाई महाराजा तो हो जाई गरबर नई हर में यही बतखी हपी जबर बिरजू मंतोष कर तू संतोष पिंटू मंतोष कर तू संतोष अभी विकास के सेवा में जुटल बनी अरे जुटल बनी फोन जानी करा सुना हमारो यार भतार संगे सुतल बनी फोन जानी करा सुना हमारो यार भतार दर सुतल बनी। माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी।